KB Raja Parvati Bajar. माँ गायत्री रिकॉर्डिंग स्टूडियो म्यूजिक भाव डीजे हरिओम बसंतपुर डाली के गियोरा बहा मारे लयना बहा तनिको नहीं डराला यारा बाटे हूँ बुहवाला यारा बाटे हूँ बुहवाला डाली के गियोरा बहा मारे लयना बहा तनिको नहीं डराला यारा बाटे हूँ बुहवाला रे यारा बाटे हूँ बुहवाला आकाठी के दिलवा मुहले जाला यारा बाटे हूँ बुहवाला आकाठी के दिलवा मुहले जाला यारा बाटे हूँ बुहवाला। अभी आप सुन रहे हैं धर्मेंद्र निर्मलिया को डीजे हरिओम बसंतपुर सीनमा के बटन सखी रखला खोल के आमन पगलाबे भूतो मीठा मीठा बोल के सीनमा के बटन सखी रखला खोल के आमन पगलाबे भूतो मीठा मीठा बोल के झाड़ी के झुलपी उधर आवे ए सखी हीरो से कम नहीं लागे ए सखी हीरो से उता कम नहीं लागे दुन्नू रे अखिया से मारे उलाटी तनिको नहीं डराला यारा बाटे हूँ बुहवाला रे यारा बाटे हूँ बुहवाला आकाठी के दिलवा उले जाला यारा बाटे हूँ बुहवाला आकाठी के दिलवा केले जाला यारा बाटे हूँ बुहवाला। अभी आप सुन रहे हैं सावरिया म्यूजिक म्यूजिक भाव डीजे हरिओम बसंतपुर देह लागे हाथा काठा भोरल बगूदा आसन को लजाले ना लव यू बोले सीधा ये सखी देह लागे हाथा काठा भोरल बगूदा आसन को लजाले ना लव यू बोले सीधा बुझले बात सब धर्मेंद्र भरल बागुन संजय खत्म के अंदर आ भरल बागुन दीपक लाल प्यारे के अंदर हॉर्न दबा के हैंडल घुमा के भुकुर भुकुर लाइक बारे यारा बाटे हूँ बुहवाला रे यारा बाटे हूँ बुहवाला आकाठी के दिलवा भूले जाला यारा बाटे हूँ बुहवाला आकाठी के दिलवा भूले जाला यारा बाटे हूँ बुहवाला। KB Raja Parvati Bajar.